रायगढ़ मुख्यालय से महज कुछ किलोमीटर की दूरी पुसौर और कोड़ातराई के बीच में मां बंजारी बन देवी के चौखट मुहटा में सावन सोमवार के पहली दरमियानी रात के बेरा म कोई निर्दलीय महतारी के आत्मा हर अपन नवजात शिशु बालक ला अपन चलन के कथनी अउ करनी ला छुपाए बर मां बंजारी के चौखट मुहटा में कपड़ा में लपेट के बिलखत रोवत लइका ला छोड़ भागिस। सोमवार के बड़े बिहना प्रतिदिन जैसे मंदिर के पुजारी सिद्ध बाबा सुंदरलाल नेताम हर पूजा पाठ बर पहुंचिस तो मां के दरबार में अबोध बालक ला देख करके अचंभित हो गिस, जेकर जानकारी ला गांव के कोटवार सरपंच ला दिस, जे लइका के जानकारी हालचाल हर आसपास में कुहरा जैसे बगर गे। जे लइका ला लेकर के पुसौर स्वास्थ्य विभाग म तुरंते पहुंचाए गिस, जहां पुसौर थाना प्रभारी ला भी अवगत कराए गिस, जहां लइका के स्वास्थ्य के हालचाल जानकारी ला स्वस्थ बताए गिस। हमर चैनल में लाइक करें, सब्सक्राइब करें, कमेंट करें, शेयर करें। छत्तीसगढ़िया 24 घंटा से कैसे करके चले गिस, तो कैसे स्थिति में देखा आप मन आत है? हाँ। मैं पूजा करे बर मैं आए, तो अंदर में वो लइका तो का कहते हैं, ओला सो रहिस हर। हाँ। तो जाली में मैं देखे, हाँ। जाली में देखे ओला, हाँ। कैसे भाई लइका हर से सोइस हे, हाँ। ये हाथ गोड़ दिखत हे, हाँ, हाँ। करके तहान वो ठल्ले हाँ। बलाए के कोशिश करें। हाँ। सब जनता में घलो आ रहिन, हाँ, हाँ। देखिन ताकिन हे। हाँ। तो रह आम द थाना वाला रिपोर्ट करे हन इसे किन गाड़ा झाखर मन। हाँ, हाँ। तो ना ही गा, बहुत आदमी किन कि ये ला गोरस तो पहली पिया। प्राण चर भाग जो है, एकर पाछू एकर बोलते कहाँ बनी करके तहाँ टाटी ले खोलेन, देखेन तो बच्चा आए। हाँ। बाबू लइका आए। बाबू लइका आए। के दिन के हफ्ता के लइका लागत रहिस ओहर? आज रथिया के जैसे लगत है। हाँ। माने हाँ। 2 दिन बाकी लगत। 2 दिन के बाद ये हो। 2 दिन होत होही। हाँ। हमर अनुभव में 2 दिन, 3 दिन होत, काका पर नेरवा और बढ़िया सफाई उफाई हो गई। हाँ। हाँ, हाँ। शरीर है। हाँ। ओकर ले 2 दिन बाकी लागत है। हाँ।